नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत पणसा घऱ्याची पातोळी करची पळवूया। पणसा पातोळी करच्याक आमक जाय 8 पणसा घरे। पणसा घऱ्याची बी काण घेवका। 1 वाटी सोय, 1 वाटी गोड, 1 वाटी रवो, मीठ, 1 चमचे तूप। आम्ही हांगा पतंजली गोडा यूज केला, ताजे बदला खंयचेय गोड यूज केल्या जाता। पातोळी करचेत मिक्सरात बी काढील पणसा घरे वाटून घेवकात। हे वाटून घेतील पणसा प्युरी। वाटील पणसा घरे एक आयदनात काण घेवका। हातूत 1 चिमटी मीठ घालका। हातू भितर धरत तितलो रवो घान पातोळीची पीठ तयार करून घेवका। खूप रवो घान घट्ट पीठ करचेना, जरा पीठ मऊ उरका। थोडी थोडी रवो घान पीठ कालून घेवका। पातोळी पीठ रेडी आसा। आता रवो फुलच्याक 15 मिनिट हे पीठ धापून दवरका। 8 पणसा घऱ्याक अर्ध वाटी रवो लागता। कायलीत किसेल गोड आणि सोय घान घेवका। तातूत अर्ध वाटी उदक घालका। सगळे एकपटी मिक्स करून घेवका। कायल गॅसार दवन गॅसा फ्लेम हाय दवरका आणि गोड पातळ जावचे दिवका। उदक घाल्ल्यान सोय आणि गोड करपना। गॅसा फ्लेम हाय दवरनच गोड सुकच्या दिवका। पूर्ण रेडी आसा। गॅसा फ्लेम बंद करका आणि हे थोडे वेळ निवच्या सोडका। केळी चळक धुवून क्लीन करून घेवका। जरा होडू चळक घेवका। पातोळी शिजिल नंतर केळी पानाक चिकटन अशी समा सुटून येवच्याक केळी पानाक तूप लावून घेवका। 8 पणसा घऱ्यान 3 पातोळी जातात। 1 भाग केळी पानाचेर काण घेवका। बोट उदकात बुडोवन पिठाची पातळ भाकरी थापून घेवका। हाताक उदक लागिल्ल्यान पीठ हाताक चिकटना। पूर्ण निविल नंतर ताजी बी 3 भाग करून घेवका आणि 1 भाग अर्ध पातोळीचेर पातलोन घेवका। पातोळीची वयले भाग समाकन उरणा वयर धापून घेवका। उरील 2 पातोळी बी रेडी करून घेवका। एक रुंद कायलीत 1 पेल उदक घालका। ताजी भितर एक रिंग दवन घेवका। गॅसा फ्लेम हाय दवरका। रेडी केल्ली पातोळी एक प्लेटात दवन घेवका आणि ते प्लेट त्या रिंगावेर दवरका। वयल्यान धाकणी धापून 10 मिनिट पर्यंत पातोळी शिजोवचे दवरका। इडली कुकरात बी ही पातोळी शिजवून घेतल्या जाता। 10 मिनिटांन गॅस बंद करा। हुनहुन पणसा पातोळी रेडी आसात। पूर्ण करतना वेलची घालचेना, ताजेन पणसा परमळ कमी जाता। केळी पानाक तूप लायिल्ल्यान पातोळी शिजिल नंतर ती पानाक चिकटना आणि काडच्याक इजी जाता। तुम्ही बी हुनहुन पणसा पातोळीची तुपा बरोबर रुची घेया। पातोळी कशी लागली म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।